कॉन्फ्रेंस मुनअकिद की गई ढोलताला में, सुबह बहारां कलम कबीला। ये मेरे सारे दोस्त कासिम अली कासिम, डॉक्टर साहब, मुबारक भाई और तमाम अहलियान ढोलताला मुबारकबाद के मुस्तहिक हैं, मुबारकबाद कबूल कीजिए। शहीद इस्लाम और बाकी तमाम मज़ाहिब में भी एक मेडल है अल्लाह की तरफ से। अल्लाह के महबूब ने फरमाया, जो अल्लाह के रास्ते पर अल्लाह के लिए जान दे, शहीद कहलाता है और इसकी गवाही का नाम शहादत है। और मशहूद खुद वो ज़ात है। तो वो शहादत कैसे होती है? जब अल्लाह के हबीब ने फरमाया कि जब बंदे को अल्लाह के रास्ते में ज़िबा कर दिया जाता है तो अल्लाह उसको अपना दीदार देता है और वो रब को देख के कहता है कि मैं बार बार, बार बार तुझ पे ये जान देता जाऊं। इस लम्हे का नाम शहादत। मैं कहा जरा थोड़ा सा तारुफ भी करवा दूं कि शहादत है क्या? वो जो लम्हा है, वो जो मुलाकात है, जिसमें अल्लाह रब्बुल इज्जत अपने बंदे को दीदार करवाता है, बस वही, वो लम्हा, वो मुलाकात, वो शहादत है, आंख से देख कर गवाही। तो ये हर किसी को एजाज जो है ना, नहीं हासिल होता। ये बड़े खुशनसीब और चुने हुए लोग होते हैं जिनको ये मकाम मिलता है, जिनको ये अल्लाह की तरफ से मेडल मिलता है। तो इसी हवाले से मैं एक शेर कहना चाहूँगा यहाँ पे। इन्हें भी मौत है लाजिम, प मर नहीं जाते। पा, कुछ दोस्त बैठे हैं, पा, मगर, लेकिन। इन्हें भी मौत है लाजिम, प मर नहीं जाते। ये तेग सीने पे खाते हैं, डर नहीं जाते। ये तेग सीने पे खाते हैं, डर नहीं जाते। लपेट देते हैं परचम में, ये भी सच है मगर शहीद जाते हैं जन्नत को, घर नहीं जाते। शहीद जाते हैं जन्नत को, घर नहीं जाते। इन्हें भी मौत है लाजिम, प मर नहीं जाते। ये कता कैप्टन उस्मान के लिए। वो समझता है कि हम लोग मुकर जाएंगे। वो समझता है कि हम लोग मुकर जाएंगे, सर बकफ लोग हैं हम, हद से गुजर जाएंगे। वो समझता है कि हम लोग मुकर जाएंगे, सर बकफ लोग हैं हम, हद से गुजर जाएंगे। देश पर आंच न आने कभी देंगे ठाकुर, देश पर आंच न कभी आने देंगे ठाकुर, अपनी मट्टी से वफा करके ही घर जाएंगे। वो समझता है कि हम लोग मुकर जाएंगे, सर बकफ लोग हैं हम, हद से गुजर जाएंगे। सर बकफ लोग हैं हम, हद से गुजर जाएंगे। एक नज़्म है। न जाने कौन सी मट्टी से ये गूंथा गया होगा, न जाने कौन सी मट्टी से ये गूंथा गया होगा, न जाने कितने हाथों से तराशा भी गया होगा, न जाने कितने हाथों से तराशा भी गया होगा, न जाने कितनी जानों ने लहू लहू इसको दिया होगा, न जाने कितनी जानों ने लहू इसको दिया होगा। इसे ताबिंदा रखने को कोई मर कर जिया होगा, इसे ताबिंदा रखने को कोई मर कर जिया होगा। लहू देना जरूरी है जिगर के चाक सी कर। लहू देना जरूरी है जिगर के चाक सी कर। ये रहता है जवां यारो लहू के जाम पी पी कर। ये रहता है जवां यारो लहू के जाम पी पी कर। तुम्हें रोशन मिला है तो तुम्हें भी बालना होगा। नौजवानों, आपके लिए, तुम्हें रोशन मिला है तो तुम्हें भी बालना होगा। चलाना घर जो रखना है, लहू तो डालना होगा। चलाना घर जो रखना। बहुत शुक्रिया। तुम्हें रोशन मिला है तो तुम्हें भी बालना होगा। चरागां घर जो रखना है, लहू तो डालना होगा। कई आंधी, कई तूफान बुझाने इसको आएंगे। यकीन अल्लाह पे है हमको, बुझा हरगिज़ न पाएंगे। यकीन अल्लाह पे है हमको, बुझा हरगिज़ न पाएंगे। खुदा के दीन की खातिर चरागे हक जलाया है। खुदा के दीन की खातिर चरागे हक जलाया है। बुजुर्गों ने मोहब्बत से पाकिस्तान बनाया है। बुजुर्गों ने मोहब्बत से ये पाकिस्तान बनाया है। वतन के जितने दुश्मन हैं, सभी को हाँ मिटाना है। नस्ल-ए-नू मुहाफिज अब तुम्हें बनकर दिखाना है। नस्ल-ए-नू मुहाफिज अब तुम्हें बनकर दिखाना है। पाकिस्तान जिंदाबाद। जोर से बोलो, पाकिस्तान जिंदाबाद। खुदा के दीन की खातिर चरागे हक जलाया है। बुजुर्गों ने मोहब्बत से ये पाकिस्तान बनाया है। वतन के जितने दुश्मन हैं, सभी को हाँ मिटाना है। नस्ल-ए-नू मुहाफिज अब तुम्हें बनकर दिखाना है। चरागे हक है पाकिस्तान, चरागे हक है पाकिस्तान। अब मैं आजकल का जो माहौल है उसके हवाले से कि बात को भांपना जरूरी है, ना फकत टालना जरूरी है, ना फकत टालना जरूरी है। जब से फैली वबा कोरोना है, चेहरे को ढांपना। जिस कदर बात बढ़ चुकी ठाकुर, अपना अब सामना जरूरी है, बात को ढांपना जरूरी है। आखिरी बस हरियाणवी में पढ़ के। उजाड़ियो ना इसे का घर थम, गिरे होए नै उसार दियो। उजाड़ियो ना इसे का घर थम, गिरे होए नै उसार दियो। जो आवैं दर पै दो भाई भिड़ के, दिलां में चाहत उभार दियो। जो आवैं दर पै दो भाई भिड़ के, दिलां में चाहत उभार दियो। अर दिलां में सच्चा खुदा रहवै सै, दुखाइयो ना किसे का दिल थम। दिलां में सच्चा खुदा रहवै सै, दुखाइयो ना किसे का दिल थम। दुखी जो मन कोई लेके आवे, थम उसनै जी भर के प्यार दियो, दुखाइयो ना किसे का दिल थम। गिरे होए नै उसार दियो। और बस खत्म करूंगा, जो हो सके तो बणा दियो थम, जो हो सके तो बणा दियो थम किसे के लत्ते मेरे कफन से। जो हो सके तो बणा दियो थम किसे के लत्ते मेरे कफन से, उठा के कोई पुराणी चादर कब्र में ठाकर नै तार दियो।